बोलिए महादेव भगवान की जय। पहिली जब बिहाव होय, त छोकरी मन जतका बेर माला पहिनाय ना शुरुआत में, ततका बेर चद्दर ला ओढ़ के निकले। हाँ, वो घुम घुम ले चद्दर ला ओढ़ के निकलतिस, अउ वो चद्दरे भीतरी ले नहीं, वो दुल्हा ला माला पहिराय, अइसे चद्दरे भीतरी ले वो दुल्हा ला माला पहिरातिस, अउ वो दुल्हा हा वो चद्दरे के सुद्धा अइसे वो दुल्हिन ला माला पहिराय। बोलो शंकर भगवान की जय। अब आजकल नियम बदल गे, वो चद्दर वाला सिस्टम बदल गे। हाँ, चद्दर गायब। दुल्हिन ह जतका बेर माला पहिनाय के बेर निकलथे नहीं, ततका बेर अइसे चकमिक, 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 चकमिक करत रथे। इतना खतरनाक मेकअप, इतना खतरनाक मेकअप रथे। वो दिन के ओकर मेकअप ला देखबे नहीं रवि, जे दिन ते लेवा के लेगबे नहीं, त बदली होगे का कबे ते। हैं, बदली होगे का रे, वो दिन माला पहिने हे ते हा कबे ते। इतना खतरनाक मेकअप रथे वो दिन के मेकअप। आजकल अइसने हो गे हे भइया। अब पहिली के नियम अउ आज के नियम में बड़ विचित्र नियम ह बदल गे हे। बोलो शंकर भगवान की जय। अब आजकल में देखथों ना, त बिहाव कम नाटक जादा लागथे। हाँ, कइसे नाटक जादा? ओ दुल्हा हा दुल्हिन ला अइसे माला पहिनाही नहीं, अइसे दुल्हिन ला माला पहिराही, अइसे ओ दुल्हा गा, ओ दुल्हिन ला माला पहिनाही ना, त वो दुल्ही वाला मन काय करथे, दुल्ही ल धरही टंग ले टांग देथे। अब वो दुल्हा थकथिक थकथिक करत बिचारा हे। तब वो लटपट लटपट वो दुल्हिन ला उतारही, तब वो दुल्हा हा ओला माला पहिराथे। अब जइसे वो दुल्ही के माला पहिराय के पारी आइस, त टंग ले एती ल दुल्हा ल टांग दिस अइसे। अइसने ल देखथों, रटाक ले चेथी ल देतिस, ते बिहाव करे बर आहास, धुन नाटक करे बर आहास, कथों गा। बिहाव ल आजकल आदमी नाटक बना के रख दे रहे। बोलो शंकर भगवान की जय। अइसे ही आजकल टिकावन के बेर देखबे, ततका बेर बड़ा विचित्र बात हे भाई। वो टिकावन के बेर अइसे वाला डीजे वाला साउंड लगे रथे। अब वो डीजे वाला साउंड में वो दुल्ही ला उठा हे, अब वो दुल्हा नाचत हे। दुल्ही उठा हे, वो दुल्हा नाचत हे, सब झन गाना गावत हे। हैं? अब मैं कथों, ते दुल्हिन लेगत हस, धुन नचकारिन लेगत हस। वो दुल्हिन कइसे अंगरी धर, कइसे घुमा घुमा के नाचत हे, घुमा घुमा के नाचत हे। त मैं कथों, ते दुल्हिन लेगे बर नइ आहा ददा, ते नचकारिन लेगे बर आहा। बोलो शंकर भगवान की जय। आजकल विचित्र विचित्र स्थिति हो गे हे। हैं? बिहाव घलो नाटक समझ ले हे आदमी हा। पहिली बिहाव माने वेद के नियम के साथ बिहाव। अब कोई वेद के नियम नहीं हे, कोई वेद के नियम नहीं हे। 12 बजे पहिली दूल्हा पहुंच जाय बराती, 3 के बजत ले खा पी डरे, 4 के बजत ले परघौनी हो जाय, 5 बजत दूल्हा अउ दुल्ही बइठ गे मंडप में। त ओह नियम के साथ बिहाव हरे। अब आजकल के नियम ला देखबे त बड़ा विचित्र हो गे। बोलो शंकर भगवान की। आजकल बराती मन कतका बेर पहुंचथे? दिन बुड़ा। परघौनी कतका बेर होथे? 8 बजे। दूल्हा के पूजा कतका बेर होथे? 9 बजे। दूल्हा दुल्हिन के पूजा कतका बेर होथे? 11 बजे। भांवर कतका बेर परथे? 12 बजे। कन्यादान कतका बेर होथे? 1 बजे। पानी ग्रहण कतका बेर होथे? 2 बजे। नानमुन विचित्र टाइम हे। त अइसने टाइम में ते बिहाव करबे त सुख मिलही का? कथों गा। कइसे? बोलो शंकर भगवान की जय। पहिली के बिहाव नियम बाई नियम। पानी ग्रहण गोधूली बेला में, गोधूली बेला माने दिन बुड़तहा के बेरा ला गोधूली बेला कथे। जतका बेर गौ माता चारा चर के आथे, ततका बेर गोधूली बेला कहलाथे। अउ ओतकी बेर पानी ग्रहण होथे। पानी ग्रहण माने दुल्ही के हाथ ला दूल्हा ग्रहण करथे, अपन हाथ में लेथे, तेला पानी ग्रहण कथे। त ओतका बेर काबर पानी ग्रहण करे जाथे? गोधूली बेला के बेर। ओतका बेर 33 कोटि देवी देवता हा गौ माता के शरीर में हावे, तेन हा गांव में प्रवेश करथे, तब वो दूल्हा दुल्हिन ला आशीर्वाद देथे, "जाओ, सुखी रहो, मस्त रहो, फूलो फलो।" अइसे कहि 33 कोटि देवी देवता के आशीर्वाद पाए बर पानी ग्रहण करथे गोधूली बेला में। बोलो शंकर भगवान की जय। अब आजकल आदमी मन हा पानी ग्रहण कतका बेर करत हे? 12 बजे रात को। कइसे? त 12 बजे रात कुन ते हा पानी ग्रहण करबे, त देवी देवता मन तोर ददा के लागत हे, ते ओतका बेर तोला आशीर्वाद दे बर आही। ओतका बेर काकर टाइम हरे? राक्षस मन के, भूत प्रेत मन के, मरी मसान मन के। ओ मन 12 बजे आथे, झगड़ा हो, लड़ाई हो, मारी पीटा हो, घर मन के तलाक हो जाय। ओकर सेती आजकल के शादी टिकाऊ नहीं हे, जल्दी टूट जथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। त मैं तो कथों भाई, बिहाव, आज भी बिहाव होवत हे, ओला नियम से होना चाहिए, वेद के नियम से बिहाव होना चाहिए। ते वेद के नियम ला पालन कर, सियान मन के नियम ला पालन कर, त आज भी तोर बिहाव टिकाऊ। अउ ते वेद के नियम ला पालन नहीं करबे, त बिहाव टिकाऊ नहीं हे। पति पत्नी ला जीवन भर साथ निभाना हे, त वेद के नियम के पालन करो। पति पत्नी ला दुख सुख में साथ देना हे, त वेद के नियम के पालन करो। पति पत्नी ला हमेशा सुखमय रह जीवन जीना हे, त वेद के नियम पालन करो। बोलो शंकर भगवान की जय। पहिली के बिहाव बड़ा दुखदाई रहिस हे। पहिली के बिहाव बड़ा दुखदाई रहिस हे, लेकिन वो बिहाव के बाद जीवन बड़ा सुखदाई रहिस हे। पहिली के बिहाव दुखदाई कइसे रहिस हे? बइला गाड़ी में जाते बराती, 4 बजे मुंधरहा ल निकले रथे, ते उही 2 बजे गुद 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 पहुंचते। मझनी मझना रग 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 घाम। नानमुन दुखदाई। उहां जाते टिकावन के बेरा, कचपच कचपच बेरा। नावा नावा धोती। अब पंखा वाला ल देखे हस? ओ पंखा ओटइया ला, वो दूल्हा बर पंखा ओटे बर नी जाय रहय दादा, वो ढेड़हा। एक कन अइसे दूल्हा डहान ला करथे, तहन अपन डहान ला अइसे करे ल धर लेथे। फेर अइसे गुर्री गुर्री देखबे त अइसे अइसे करथे, फेर अपन अपन। नानमुन दुखदाई। रग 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 घाम, कचपच कचपच बेरा, नावा नावा धोती। ओतकी छ दुखदाई हे, लेकिन जीवन पूर्णतः सुखदाई। एक झन आय रहय हमर गांव बराती, बइला गाड़ी म आय रहय बराती। त पहिली बइला गाड़ी म बराती आय ना, त कई झन मन ह भइसा ल घलो फांद दे रहय। त भइसा फंदा हे गाड़ा में, दूल्हा बइठे हे, दूल्हा के संग में ओकर ढेड़हा बइठे हे, पोंगा बंधा रहय सोंड़हा में, सरार करई तहन दूल्हा कथे ढेड़हा ला, भांटो, कथे काय? पोंगा के वायर ला बैटरी में जोड़ किहिस, एम्पलीफायर लगा। अब बैटरी में जोड़िस एम्पलीफायर ला। अब जइसे बैटरी ला जोड़िस नहीं, पोंगा हा टें, भइसा झझक के घुरवा म कूद दिस। भइसा झझक के घुरवा म कूद दिस। ओ घुरवा रहय ते मनमाने गड्ढा, देखबे न सरार डहन जाबे त। हाँ, जब घुरवा म कूदिस नहीं, त भइसा घलो उसरे दिखे। गोबर में सनाय रहय गा, लद्दी म सटके रहय, दूल्हा घलो भइसा बरोबर दिखे, अउ ढेड़हा घलो भइसा बरोबर दिखे। जब चारों झन निकलिस ना, त भइसा कते, दूल्हा कते, ढेड़हा कते, देखो देखो हो गे रहय। बोलो शंकर भगवान की जय। जइसे ताय भइया, पहिली के बराती हे, बड़ा जोरदार हे आज के बराती, अउ बड़ा जोरदार हे आज के बिहाव, लेकिन नियम से नी होत हे, तिही एक कनक गड़बड़ हो गे। नियम के पालन करते हुए, वेद के रीति ला पालन करते हुए यदि बिहाव करबे त बड़ मजा आथे गा। आहा, आज के बिहाव देख ना, ओ एम्बेसडर कार में गर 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 जावत हे। दूल्हा उतरे नी हे, ओकर बर कूलर लग गे हे, गर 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 गर। स्पेशल खाना पीना व्यवस्था। दुल्हिन सन में जब बइठही टिकावन में, त वो डहान पाछू डहान एसी चलत हे, फरफर, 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 फरफर। एती दूल्हा अउ दुल्हिन के नींद परे हे। ओती टिकावन टिकैया आवत हे, दस्तखत करके जावत हे, टिकावन टिकैया आवत हे, दस्तखत करके जावत हे। दूल्हा दुल्हिन ला पता नहीं हे। बोलो शंकर भगवान की जय। बोलो महादेव भगवान की जय। भगवान शंकर जी के आज मैन नाचना हे कहि के सब झन बड़ा प्रसन्न हे, भूत प्रेत मन बड़ा प्रसन्न हे। हाँ, परेतिन मन प्रसन्न हे, सब झन मैन नाचना हे कहि के गा। बाजा वाला मन कहाँ हे? अब बाजा वाला मन पहुंचिन कथत हे। ढेड़हिन मन बड़ा जोरदार मैन नाचा नाचत भइया, अउ जोरदार गीत गावत हे। का गीत गावत हे जी? राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण। सीता मैया के खोजे बर भैया निकल गे हनुमान गा मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान, मणिमाला में, मणिमाला में भैया खोजत हनुमान, मणिमाला में। बोलो शंकर भगवान की जय। पहिली गाना बड़ा जोरदार रहा है। मणिमाला में भैया खोजत हनुमान, मणिमाला में। आजकल के गाना मन ला सुने हस, हमर डाहन चलथे अलकरहा वाला गाना। तेंदू टीप मा भैया, तेंदू गिराहूं तोर पीठ मा। कइसे पीठे म गिराबे? आई, तोर बगल में गिरावत नइ बनत हे। त गाना मन बड़ा विचित्र विचित्र हो गे हे, गाना मन बिगड़ गे हे, काला गोठियाबे। पहिली कतेक सुंदर गाना गाय, हैं? राम धरे धनुष लखन धरे बाण, अउ सीता मैया के खोजन बर भैया निकल गे हनुमान गा मणिमाला में। ये पहिली गाना हे। बोलो महाकाल भगवान की जय। भगवान शंकर जी के सुंदर तेल हरदी चढ़ाइस, मैन नाचिस। बिहान दिन भगवान शंकर जी ला दूल्हा बनाय हे। सुंदर गंगा जल से भगवान शंकर जी ला स्नान करात हे। भगवान शंकर जी आज बड़ा प्रसन्न हे। जे गंगा जल आन चढ़ाहै, सो सानुज्य भव सागर जावै। जे भगवान शंकर जी ला गंगा जल लान के चढ़ाथे, वो सोझे में भवसागर ले पार हो जथे, अइसे रामायण में लिखा हे। बोलो महाकाल भगवान की जय। एक झन भूत हे, एक झन भूत ला कथे, "ए भांटो," कहिस, "काय?" "जा न शंकर जी ला सजाबो गा, एक टुकना राख लाबे मरघट ले," कहिस। ओ भूत रहत हे, या बड़ के टुकना धर के जझरंग, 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 जझरंग चल दिस। कहाँ? मरघट्टी। कई झन के लाश उहां जलत हे, तिहां से रपोट के लाश के राख ला लान के भगवान शंकर जी के शरीर में राख, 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 चुपार दिस। सादा सादा दिखत हे भगवान शंकर जी हा। बोलो महादेव भगवान की जय। एक झन भूत ह भगवान शंकर जी ला कथे, "प्रभु, ये राख ला काबर चुपरथस भोला, आज बता दे हमन ला।" भगवान शंकर कथे, "देखो रे, ये राख ला काबर चुपरथों तेला ध्यान से सुनो कि ध्यान से सुनो, ये राख ला काबर चुपरथों तेला। ये संसार के आदमी मन राख ला डर्राथे, लेकिन राख ला डर्राय के नोहे। काबर? ये तन ह एक दिन जल के राख हो जाही, ये शरीर एक दिन जल के राख हो जाही। अउ जब ये शरीर ला राख होनाच हे, त राख से डर्राना का?" बोलो शंकर भगवान की जय। अरे लइका जनम नी धरे हे, ओकर बर पलना बना के राख, अउ लइका जनम धर डरिस तहान ओकर बर सुंदर कपड़ा ओन्हा पहिना के राख, अउ लइका मड़िया के लइक होगे त ओला आगी बुगी ल बचा के राख, अउ लइका रेंगे के लइक होगे त ओला कुआ बउली ल बचा के राख। फेर राख राखे लागी कि नी लागी? आ ते नी राखबे त कोन राखही गा? राख। लइका 5 साल के होगे त ओला स्कूल भेज के राख, अउ 10 साल के होगे त पान ठेला ल बचा के राख। काबर आजकल टूरा मन जइसे पान ठेला के लइक होथे नी, 10 साल के होही तहन या गप ले 10 रुपया के धरे, अउ गप ले डारत हे, 5 ले ओकर, 5 ले ओकर, 5 ले ओकर। नहीं, गुटखा खाय ल झन सीख जाय, ओला पान ठेला ल बचा के राख। 12वीं पास होगे त मगन होके राख, अउ फेल होगे डर्रा डर्रा के राख। काबर कई झन मन फेल होथे ते गेरवा ल धर के जंगल डहर चल देथे। बोलो शंकर भगवान की जय। फेर राख। बने पढ़ लिख के पास होगे त 200-400 कर थैली में पैसा राख। नौकरी में जाहूं कहात ना, जा बेटा, ओ डहन कचौड़ी खाबे कहिके। आ ओ डहन नौकरी में जाए बर चल दिस ऑफिस में, ओती साहब ह लिखत हे, ओकर कर चल दिस अर्जी दे बर, त ओ कथे 1 लाख पैसा राख। फेर एकर दिमाग खराब होगे, गरीब घर के आदमी कहां ले 1 लाख पैसा राखबो, तो नौकरी तोरे कर राख, फेर आगे ओ घर, त ओला फेर राख। अउ नानमुन नौकरी चाकरी मिल गे, त बने मगन होके बर बिहाव करके राख। अब बर बिहाव कर डरे भइया, सास अउ बहू बने बने बन गे, बन गे, नहीं त आजकल सास अउ बहू बने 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 नहीं। शुरू म ही त माँ, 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 डोकरी कान पाक दिही बतात। अउ साल भर होइस नहीं, तहन ओकर चारी चुगरी चालू। अई, हमर घर के भैंसी ल देखेस या कहा? परोसी ला पूछत हे, त कखन तोर सास भैंसी हो गे? अब ओतका बेर ओकर सास आ गे, हाँ, मोला भैंसी रखे हस, लमगोड़ी, किही तहन माचिस दुनों झन के झगरी झगरा, ढकली ढकला, ताला कुरिया म राख। सास अउ बहू नी बना, ताला कुरिया देख राख, फेर राख। अउ साल भर में ये हो, ये हो, ये दे, आगे नान नान नोनी बाबू। त बेटा बहू मन महासमुंद जावत हे सिनेमा देखे बर, त ते लइका ल पोटार के राख। बेटा बहू मन बड़े बड़े बिहना ले सपर सपर दूधे दूध के चाहा पियत हे, त ते संतोष राख। अरे बेटा बहू मन बड़े बड़े बिहना चपाटी झरत हे पताल के झोझो सन, त ते छाती म पथरा लदक के राख, फेर राख। अब धीरे धीरे दिन खसलत खसलत खसल गे। कइसे? उसनेच नहीं रहा है, बतात हंव मैं। धीरे धीरे दिन खसलत खसलत खसल गे, आगे बुढ़ापा। ताला कुरिया म बरदखिया खटिया ल देख राख। जीव छूटे के लइक होगे त चैली म सुता के राख। पांचों अमृत पिया के राख। जीव छूट गे, चैली म सुता के राख। अउ कुटुम कबीला मन आइस तहन धरो धरो लेगो लेगो ताय भइया, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे। उहां लेग दे शमशान गड्ढा में, त शमशान गड्ढा में लेग गेस, त चिता के बनात ले राख, चिता बन के चिता म सुता के राख, चिता म सुता दे, बूंग ले आगी लगा दे, भर भर ले होगे जर के सबो राख। तेकर सेती शंकर जी चुपरथे राख, तहू मन होहू राख, अउ महू होहू राख, अउ मोर गोठ ल नी पतियावत तुमन अछरम गठिया के राख, अछरम गठिया के राख। तेकर सेती शंकर जी चुपरथे राख। बोलिए महादेव भगवान की जय। एक झन भूत ह कथे, एक झन भूत ल, ए भांटो किहिस काय? जा ना जी सांप लाबे। कथे का? सांप? सांप ला कइसे करबो गा? कथे सांप ला? भगवान शंकर जी के शरीर ला आज सांपे सांप में सब सजाबो किहिस। या पड़ के टुकना लो बड़े जन भूत रहा तेन ह धर के गिस जझरंग, जझरंग, जझरंग। अब भिंभोरा ल खनिस। खर्रस, खर्रस, खर्रस। या बड़े बड़े नखरा। सांप मन टप ले धरे भिंभोरा ले, सट ले झिके, अउ झिक के ओला टोपली म धरात जा, धरात जा, धरात जा, धरात जा। या बड़ के टुकना में एक टुकना सांप ला धर के लानिस। अब भगवान शंकर जी के यह देह में, यह देह में, घेंच में, मुड़ी में, यह देह में सजा दिस। अतकी बड़ बड़ बांचे रहा ते मन कथे, "हमन कइसे करबो दादा?" अच्छा, चुपे रहा रे, पार्वती बर धरही तुमन लगी। बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर जी सांप ला बड़ मया करथे गा, हाँ, अब्बड़ मया करथे भगवान शंकर जी, हाँ। जेला कोनो नी मया करे, तेला भगवान शंकर जी मया करथे। बोलो शंकर भगवान की जय।